सदका वीर हसन दा सदकाया बिद साजिद अते हुंदे चंदा सदका अब्बास नमाज़ी दा ते सदका चौथे सलदा ए शाख डले कुचाट चुमा थी वे मतलब पूरा मनदा इसे मौला हुसैन जो मौज़ूआ मौला जी शान जी बयान आ सरदार सोने जे ज़माने में केवल असां हिकिड़े शख़्स ज़ाल जे चवण ते मां खे तनूर में फिटी गया जंहिंजो हिकु पासो बि सड़ी पिया हिकु बाह बि सड़ी पई हिकु पासो बि सड़ी पियो त मां ने पंहिंजे पुट खे पिटियो आहे त या अल्लाह मां पंहिंजे पुट जा अज़ाब अखियुनि सां ॾिसां 14वीं सदी में न ये 12वीं सदी में अहिड़ा शख़्स हुया हाँ ये असुल खोड़ी कमाने ॾाढे आदम खोड़ी अचे थो सभु सुधरियल न आहे हिन हिकु ॿ ज़रूर चंद्रो हूंदो बाल जे चवण ते तारीख़ थी लिखे किताबनि जो ज़िक्र आहे त मां खे तनूर में फिटी के बाह जे में जंहिंजो पासो सड़ी पियो मां उन पुट खे पिटियो अल्लाह साईं मने पुट जा अखियुनि जा अज़ाब ॾिसां केवल साईं कंहिंजी हले पुॼाणा उहो शख़्स मरी वियो आहे कब्रिस्तान कब्र में पियो आहे मदीने जा माण्हू त निकिरंदा गुज़रंदा ईंदा वेंदा हुआ उन कब्र में माण्हुनि दाहूं ॿुधियूं दाहूं ॿुधी करे थी सरदार सोने खे ॻाल्हि कई साहब त सरदार साईं कुर्बान वञा हिकिड़ी कब्र आहे उन खां ॿाहिरि उतां गुज़रो उन मां दाह थी अचे ॾाढी दर्दनाक तूं सरदार महबूब अल्लाह जो अलाए कहिड़ो इसरार आहे सोढ़ो सरदार असाबनि सां गॾिजी उन कब्र जे मथां आयो आहे तारीख़ जी ॻाल्हि आहे हदीस जी ॻाल्हि आहे माउ पीउ जो शान आहे त माण्हू माउ पीउ जे कदमनि में जन्नत आहे हज़ूर चयो आहे माउ पीउ खे क़ुर पाक में ज़िक्र अलाह थो चए त माउ पीउ जी अहिड़ी इज़त कयो जेॾी मां अलाह जी इज़त आहे जेकॾहिं तूं माउ पीउ खे ख़ुदा करे थो वञे न तॾहिं बि अलाह नाराज़ न थी बंदा तुंहिंजा ख़ुदा बि आहिनि तॾहिं मां नाराज़ न आहियां माउ पीउ अहिड़ी चीज़ आहे साईं सरदार सुणियो आहे कब्र पटाई आहे छा ॾिसंदे शख़्स खे किबला हिकिड़ो नाग आहे ज़बान में ऐं दाह थो बीठो करे त सरदार सुणे पुछुसि त बच्चा ये तोखे सज़ा छा में मिली आहे कहिड़ो गुनाह कयो थी निमाज़ न पढ़ी थी के सरदार सुणा 5 वक़्त निमाज़ तुंहिंजे कढ पढ़ी आहे के ज़कात न ॾिनी थी सरदार सभु ज़कात ॾिनी आहे मां अन्न जी बि ॾींदो आहे माल जी बि ॾींदो आहे हज लॻियो थी सरदार तोसां गॾिजी कई हज कया भला छा कयो थी जे किबला सां मूंखे माउ पिटियो आहे यानी माउ जी पिट अहिड़ी आहे जो मुंहिंजा हज बि पूरा नथा पने निमाज़ा बि नथी बचाए सघनि अल्लाह जी दरबार में मूंखे माफ़ी वठी ॾे महबूब हिकदमि सरदार सुणे असाब खे चओ त हिन जी माउ खे सॾे अचो तुंहिंजी माउ जो नालो चएसि मुंहिंजी अम्मा जो नालो फिलाणो आहे मदीने जी माई ही मदीने में रहण वारी ही माईअ खे सरदार सुणे घुरायो आहे सरदार सुणो थो चए माई मां तुंहिंजो सरदार आहे कायनात जो मुंहिंजे सदके ने पुट जा गुनाह माफ़ करे न कयां ख़ता जी माफ़ी ॾे जॾहिं तूं न माफ़ी ॾींदी आहे त अलाह ई माफ़ी न ॾींदुसि तूं जॾहिं राज़ी थींदी आहे तॾहिं न तो सज़ा लहंदी त माई हथ मथे खयां माण्हू सम्झो त शायदि दुआ थी घुरे हथ मथे खणी चए या अल्लाह मां पुट जा अज़ाब अञा बि अखियुनि सां ॾिसां न वधायसि त केवला साईं तारीख़ ते लिखे ॿियो नाग चिमड़ी जो ज़ुबान में हदीस जी ॻाल्हि आहे सोणे सरदार जे ज़माने जी ॻाल्हि आहे सरदार साईं ॾिठो त माई ॾाढी तपल आहे ॾाढी पुट ते नाराज़ आहे हज़रत अली साईं खे थो चए या अली तूं सम्झाएसि माना तुंहिंजो चए वठे अली मुश्किल कुशा थो चए भाई मां इमाम आहे काइनात जो इमाम आहे जहिड़ी मां मस्जिद में शहीद थी रोज़े सां निवाज़ में उन जी शहादत जो कसम थी पुट जा अज़ाब अलाह पुट खे माफ़ी ॾे माईअ वरी ॿियो दफ़ो दुआ घुरी या अलाह मुंहिंजे पुट जा अज़ाब अञा वधाए त ॾिसां केवड़ा साईं टियों नाग चिमड़ी ॿियो नाग चिमड़ी सोढ़ो सरदार पंहिंजे बचड़ीअ खे
जेका प्यारी बची पाक बतूल आहे हसनैन जी अमड़ी उन खे सरदार घुरायो आहे त मुंहिंजी बची तूं बतूल आहे तूं सभिनी औरतुनि जी सरदार आहे माना तुंहिंजो चयो वठे सो सभिनी ज़ालुनि जी औरतुनि जी तूं सरदार आहे त पाक बतूल थी चए भाई मां सारी कायनात जी जल जे हूरनि जी बि सरदार आहे कसम थी मुंहिंजी सरदारीअ जो पंहिंजे पुट जो नाराज़गी लाइ मां इहा दुआ घुरी या अल्लाह मुंहिंजे पुट जाने बतूल जे सदके अञा अज़ाब वधाए त मां ॾिसां भला ज़ाल जे चवण ते तनूर में उछले हुनखे खार घटि थियो हथ ते खार ई न हुनजी नबी सरदार चयो त हिनखे माफ़ी ज़रूर वठी ॾियणी हाणे कीअं कयां सदके हज़रत इमाम हसन खे घुरायो आहे सरदार हज़रत इमाम हसन खे थो चए बच्चा तूं चएसि इमाम हसन थो चए भाई मां इमाम हसन आहे जंहिं मां ज़हर खाई शहीद थींदुसि मुंहिंजो जिगर 72 टुकड़ा थी वेंदो उन शहादत जो कसम थी पंहिंजे पुट त नाराज़गी लाइ माई सही वरी दुआ थी चोथों दफ़ो घुरे अल्लाह साईं मुंहिंजे पुट जा अज़ाब अञा वधा चोथों नाग चिमड़ी सही वरी सरदार सुनो इमाम हुसैन खे थो घुराए नंढड़ो आहे इमाम हुसैन 5-7 सालनि जो इमाम हुसैन खे थो चए नबी साईं बच्चा तूं माईअ खे चओ माना तुंहिंजो चयो वठे इमाम हुसैन थो चए माई मां हुसैन आ जंहिं वक़्तु मूं करबला में 72 क़ज़ियूं कराईंदुसि सजदे में क़ुर्बान कंदुसि उम्मत जे मथां मुंहिंजी शहादत जो वास्तो थी पंहिंजे पुट जो अज़ाब लाइ माईअ सही हथ खयां हल अञा इनकार करण ते ई त माई बेहोश थी किरी पई आहे चवणी लॻी आहे त मां बख़्शा मूं बख़्शो 3 दफ़ा चए मूं बख़्शो सोए सरदार ते पाणी विधो माई होश में आई नबी साईं पुछेसि तो माई मां सरदार मोहम्मद मुस्तफा तोखे चयो तो न मञो हज़रत अली चई तो न मञो मुंहिंजी बचड़ी बतूल चयो तो न मञो इमाम हसन चयो तो न मञो हे नंढड़ो इमाम हुसैन असांजो बच्चो आहिनि हे चयो तो माफ़ी ॾिनी सबबु कहिड़ो आहे त माई थी चए सरदार जंहिं वक़्तु तो मूंखे चयो मां इनकार कयो आसमान में ॾिठो कुझु नज़र न आयो जंहिं वक़्तु अली साईं चयो मां आसमान में ॾिठो कुझु नज़र न आयो मुर्शिदादी बतूल चयो मां आसमान में ॾिठो नज़र न आयो इमाम हसन चयो मां आसमान में ॾिठो कुझु नज़र न आयो जंहिं वक़्तु इमाम हुसैन चयो मां इनकार कर दे हम त आसमान में मलाइक उमाड़ी पिया बाजू खई त ख़बरदार मतां इनकार कयो हुसैन जे मां आसमान में मलाइक जो बाज उमाड़ी ॾिसी बेहोश थी वियो तॾहिं चवंदा हाणे बख़्शणो पयो अल्लाह जो हुकुम थियो त मतां हुसैन खे रजाए हुसैन जेको इनकार करे हे हुसैन जो शान आहे साईं जो अल्लाह जो एॾो प्यार आहे साईं माफ़ी मिली वई उन गुनहगार बंदे खे माफ़ी मिली वई जॾहिं मां बख़्शो तॾहिं त नाग बि लथा ज़ंजीर बि लथा तॾहिं हो जन्नत में वियो मां जी दुआ सां मोमिन माउ पीउ जो अदब वॾो आहे माउ पीउ जहिड़ो मुर्शिद जहिड़ो उस्ताद जहिड़ो काई शइ कान्हे मां लंदे आफ़ताबे रफ़तू सैंदी जोश लबी पे दे दी है शौकतू सैंदी सारी दुनिया खांदी है बरकतू सैंदी मौला मुझे ॾाढो लजपाल आहे मदीने में आबाद थो वसे इमाम से ॾाढो मदीने में ख़ुशि थो वसे सैयद जो वेड़ो ॾाढो सुठो थो वसे होड़ा साईं मुल्क शाम ऐं करबला जे विच ते हिकिड़ो शहर आहे उते हिकिड़ो राम नाले शख़्स थो रहे जंहिंखे औलाद जी ज़रूरत आहे अलाह जो सभु कुझु ॾिनल आहे औलाद बुखियो राम घर में सदाई परेशान रहंदो हिकु ॼाणे पंहिंजी घरवारी थी चए राबा तूं सदाई परेशान थो रहे मदीने में वञ जाते अली ऐं हुसैन ऐं मोहम्मद थो रहे अहिड़ो करीम आहे नबी पाक मोहम्मद जेको साहिल थो वञे त ख़ाली नथो अचे तूं उन सरदार जी दरबार में वञ तुंहिंजो कमु थी वेंदो इहा ॻाल्हि ॿुधी करे कंहिं महिल साईं राम रवानो थियो आहे मंदिरा कंदो कंदो मदीने पाक में पहुतो आहे छा ॾिसे मदीने में उहो ई सोनो हुसैन ऐं इमाम हसन पाण में रांदियूं रूंदियूं था कनि पर मथां ख़ुदा जे नूर जूं लाटूं थियूं वसनि राह मोमिना ॾिसी करे हैरान थी वियो त अहिड़ा सुहिणा शहज़ादा बादशाही वार मां अॼु ताईं न ॾिठा
मदीने जे माण्हुनि खां राब थो पुछे त शहज़ादा केरु हल त मदीने जा माण्हू था चवनि शख्सा असांजे सरदार मोहम्मद मुस्तफा जा ॾोहिटा आहिनि हिकिड़े जो नालो इमाम हसन आहे ॿियो हुसैन आहे हीअ असांजा इमाम आहिनि केवल सैराब मोमिनो इमाम हुसैन जे क़दमनि ते किरी पियो इमाम हुसैन थो चए राब कीअं आयो आहे राब हैरान थियो त मुंहिंजो नालो हिन मासूम खे कीअं आयो इमाम हुसैन थो चए राब जो दिलि में शक पैदा न कर त हिन खे नालो हुसैन खे कीअं आयो मूंखे सॼी काइनात जी ख़बर पवंदी आहे मां इमाम जो बच्चो आहे राब खे अञा बि इश्क वधी वियो मौला साहब विच महफ़िल में मौला साईं अल्लाह जो सभु कुझु ॾिनल आहे औलाद बुखियो आहे तुंहिंजे नाले जी दरबार में थो वञा इमाम हुसैन थो चए राब बिला शक मुंहिंजे नाले जी दरबार में जंहिं वक़्तु हुन फारिग थी मोटे त मूं वटि ज़रूर थींदो वञा बच्चा त नबी पाक बि ॾेई पियो सघे साईं सरदार मालिक आहे लेकिन मोजज़ो जो इमाम जे हथो थियणो केवल राब सोने सरदार मदनीअ जे महफ़िल में आयो आहे अॼु सलाम ॾिनो अथई महबूब सलाम वारे वॾे प्यार मां भर में विहारियो इमाम मुंहिंजो मौला सरदार सुणो साईं राब खां पुछे थो राब कीअं आयो आहे राब तो चए सरदार मूंखे अलाह जो सभु कुझु ॾिनल आहे औलाद बुखियो आहे मूंखे अलाह जी दरबार मां पुट जी औलाद वठी ॾे नबी पाक तो चए राब वेहो मां सवाइ वहीअ जे कलाम न कंदो आहियां जेसिताईं वही न ईंदो आहे तेसिताईं ॻाल्हाईंदो न आहे मुंहिंजो ॻाल्हायो अलाह जो ॻाल्हाइणु अलाह जी ज़ात खां पुछूं था अलाह जी ज़ात जो वही आयो सुणे सरदार पुछो अलाह जी ज़ात ॿुधायो मुंहिंजा हबीब ने राब खे चओ त तुंहिंजी औलाद लोह महफूज़ में लिखियल ई कान्हे सोणे सरदार जो ॿुधायो राब ॾाढो ग़मगीन थियो मजबूर थी महफ़िल में उथियो आहे दिलि में चए मूंखे इमाम हुसैन बि चयो हो त मूं वटि ज़रूर थींदो वञा इमाम हुसैन बि न सरदार जो नवासो आहे आख़िरी हितो बि दीदार कंदो वञा केवल साईं महफ़िल में उथो राब रोंदो थो जे किताब था लिखनि इमाम हुसैन मुंहिंजो लजपाल मौला ॾिसी करे थो चए राब जॾहिं असांजे पहिरियों मदीने में आहे त खिलंदो कुॾंदो पियो आहे हाणे मुंहिंजे हेॾे नाले करीम जे दरबार में तूं रोंदो थो अचे छो कहिड़ी तकलीफ़ आहे कहिड़ो ॾुख आहे राब रण करे थो चए मौला तुंहिंजे नाले साईं फरमाया त तुंहिंजी औलाद लिखियल ई कान्हे मां नाव में थियो त मोटे वञा इमाम हुसैन थो चए राब असांजे दरबार मां असांजे दरवाज़े तां कोई बि साल ख़ाली न वेंदो आहे तूं कीअं वेंदे मां त तोसां गॾिजी हलां नाले जी दरबार में नाले करीम जी दरबार में तोखे पुट थो वठी ॾियां मुंहिंजो मौला हुसैन राब सां गॾिजी पंहिंजे नाले जी दरबार में आयो आहे अची अर्थ करे नाना साईं ही राब ख़ाली असांजी दरबार में वञे सोनो सरदार तो चए हुसैन बचड़ा अल्लाह जी ज़ात बेपरवाह आहे मां शरीयत जो पाप बंदा जेको अलाह जो हुकुम हूंदो आहे पैगाम हूंदो आहे बंदर खे ॿुधाईंदो आहे ख़ुदि अलाह जी ज़ात मूंखे ॿुधाया हिन जी औलाद लिखियल ई कान्हे इमाम हुसैन थो चए नाला साईं जी औलाद लिखियल हुजे असां त घर में बि मिले सा पोइ असांजे छो अचे हा मज़ो तॾहिं आहे जॾहिं जेको आहे न लिखियल उहो लिखिया करे ॾियूं त सोनो सरदार थो चए राब सोनो सरदार थो चए इमाम हुसैन खे बच्चा तूं ॼाण त तुंहिंजो रब ॼाणे इमाम हुसैन जलाल में अचे चवण लॻो न मां त पुट वठी जाओ चवण लॻो वञ राब तोखे पुट राब जा आवाज़ आहे अल्हम्दुलिल्लाह मौला वञ राब तोखे ॿियो बि पुट आहे वञ राब तोखे टियों बि पुट आहे वञ राब तोखे हिक जे बजाए 7 पुट जंहिंजो हिकु पुट लिखियल कोन हो साईं राब खे इमाम हुसैन 7 पुट ॾिना सोनो सरदार थो चए हुसैन बच्चा ख़ुदा जी ज़ात ॾाढी बेपरवाह आहे तूं अलाह जे गुजर में हथ थो विझे हिन जो हिकु पुट बि लिखियल कोन हो तूं यकी पुट थो ॾींदो वञे त सोने सरदार जो इहो कलाम ई बंदि न थियो त अलाह जो वही नाज़िल थियो अलाह जी ज़ात फरमायो त मुंहिंजा हबीब ख़बरदार मथां हुसैन खे रोके हेॾा 7 पुट थो ॾे पर जे 70,000 पुट ॾे त हुसैन मालिक आहे हुसैन खे न रोक अहिड़ो त अलाह जो वरी हुसैन सां प्यार बि हुयो साईं त सोने लतीफ़ जी नज़र पई मुंहिंजे मुर्शिद जी साईं कलम जली जे हथ में
लाल लतीफ़ चे हथां जे वड़कल तमट जल वधायूं सदियो केवला से हाणे राब हथ ॿधी अरसो करे सरकार मुंहिंजा मुर्शिद हुसैन मुंहिंजो इहो अर्ज़ु आहे त हाणे मुंहिंजी दावत क़बूल कयो कंहिं ॾींहुं अची मुंहिंजे अङण ते पेर घुमाए वञ मुंहिंजी दावत खाई वञ छो त मूंखे तो 7 पुट ॾिना इमाम सैद चए राब मां तोसां वाइदो नथो कयां त को 5 ॾींहं या 5 साल या 10 साल या 20 साल तो वठी ॾिस ज़िंदगीअ में तो वटि मां हिकिड़ो दफ़ो ज़रूर ईंदुसि पर मुंहिंजी सुञाण कजां सॼी ज़िंदगीअ में हिकिड़ो दफ़ो तो वटि ईंदुसि पर मुंहिंजी सुञाण कजां वञी इंतज़ार कर राब तो चए मौला मां तोखे न सुञाणींदुसि इमाम पंहिंजे तालिब खे पको थो करे तलकीन थो ॾे राब ये सारी खुदाई मूंखे न सुञाणींदी मत तूं बि न सुञाणे या अफ़सोस यादि नबी पाक में हुसैन को सारी दुनिया फिरी वई हिकिड़ो ई घोरो आले मोहम्मद जो जे मदीने में रहे त मदीनो छॾाइसि जे मके में वञे त मको छॾाइसि जंहिं शहर में वेहे त सो शहर छॾाए चाहे वो बार बार बि चए त बाबा मां हुसैन नबीअ जो नवाज़ आहे मां नबीअ जे मोहरे नबूअत ते सवार थियण वारो मदीने वारो हुसैन आहे मूंखे इजाज़त ॾियो त मां ही मुल्क ई छॾे वञा अरबिस्तान वञी हिंदुस्तान जे तंग ते रहां तव्हांखे मुल्क ई ॾिनी वञा तॾहिं बि नथा अचनि मौला खे घेरो करे करबला में था आणनि त बैयत कर या करबला कर त राब खे तो चए राब मुंहिंजी सुञाण कजां केवल असां त उन ॾींहं खां वठी राब एॾो इंतज़ार कयो आहे जो घर खां वठी बाज़ार न वियो आहे त मतां मुंहिंजो मुर्शिद अचे मूंखे चई विझे राब तो वटि मुंहिंजो इंतज़ार न हो मां तुंहिंजे घर आयुमि तूं दुकान ते बीठे या बाज़ार में बीठे हे चइबो आहे तालिब मतलूब मुर्शिद मुरीद ईअं थींदी आहे जो को मुर्शिद हुकुम ॾे त उहे करे अॼोकी मुरीदी साईं 24 सदीअ जी छल ख़बर पए त मुर्शिद घोटिकी वारी स्टेशन ते लथो आहे त मुरीद वरी सखर ठका ॾिनो वरी सौट खे जॾहिं सौट हाणे साईं जी ख़बर पई आहे रोड़ीअ मां लहंदो वञे मां घोटी खे लहंदो ज़रूरु टांगे ते चढ़ंदो 5 रुपया इहे बि मूंते था वञनि तंहिंजे करे साईं अचे त चइजे त भाऊ ॾांद वठण जो मथो हर चढ़ी आयो आहे सरव जो हुजे हा त मुर्शिद कुकड़ी बि कोया शरबत बि करे सुखा सवाई बि पीआरे आहे पर मुरीद कोन्हे साईं भागनि खे चओ पोइ मिड़े तूं मुंहुं ॾेई छॾिजां दाल साग ते साईं राज़ी थी वेंदो मां बि 2 ॾींहं लेट करे पोइ ईंदुसि अहिड़ो पियो हुना जो साधु ईंदो वरी असां सां साईं के बेला भलाई बि वरी मुर्शिद जी ओतिरी हूंदी न त 12 महीना कर्ज़ लहे ई कोन नी साईं सदाई हमारा 2 गुणनि में सदाई गिरवी ज़मीनदार वटि नी पर जन वटि मुर्शिद सैयद फ़कीर जी छना रजाने जा आलिम बेड़ो पार हा त हे राह बानी साईं जेको कुकड़ी मीहू अॻो त परे रख पर हे पुट तो मथो कोहे पुट तो कुर्बान करे साईं पुट खां वधीक ॿी शइ आएगा हाणे हथ वधी राह वरसो करे साईं कॾहिं ईद अङणी मुंहिंजे मीर मिठा कॾहिं ईद अङणी मुंहिंजे मीर मिठा आया साली हुसैना मुंहिंजा वाली हुसैन आया साली हुसैना मुंहिंजा वाली हुसैन इमाम जो जवाब हिकु ॾींहुं रहब तोॾे ईद समा हिकु ॾींहुं रहब तोॾे ईद समा पोइ मुंहिंजी उते तूं सुञाण कजां पोइ मुंहिंजी उते तूं अला सुञाण कजां छो सहूं ॾेई लश्कर कई कथा अकेलो न हूंदो कई लश्कर साणो ॾेई सहूं ॾेई लश्कर कई कथा कॾहिं ईद अॻड़ी मुंहिंजे वीर वठा कॾहिं ईद अॻड़ी मुंहिंजे वीर साईं बाब सेर जो 7 साल जो सन
वना का तारीख़ दिल के 5 साल जो सन्ना राव के 7 पुट इमाम ॾिना नंढड़ी उम्र में इमाम सिर जवान थियो साईं बचड़ा अथसि 18 सवाल जहिड़ो अकबर जहिड़ो बचड़ो थियो अभिषेक पैगंबर इमाम ज़ैनुल आबिदीन थियो अली असगर थियो मौला खे 3 न्याणियूं थियो राव के 7 पुट जाया जवान थिया ज़रूर को वक़्तु लॻो हूंदो के साल लॻा हूंदा इमाम हुसैन भी बच्चन समेत करबला में आयो आहे करबला में बच्चन समेत शहीद थियो शहीद जा सर सांग चढ़िया काफ़िलो करबला खां शाम हलियो मंदिरा कदो कदो उन राव जे शहर खां इमाम जो काफ़िलो गुज़रे थो राव पंहिंजे कबीले जो सरदार आहे पंहिंजे कबीले जो वॾो आहे शहर जा माण्हू अची राव खे था चवनि राव असांजे शहर जे ॿाहिरो अजीब क़िस्म जो काफ़िलो अची वियो आहे सिर सांग ते सवार हले हिकिड़ो सिर आहे जेको क़ुर थो बीठो पढ़े हिकिड़ो सिर आहे जेको क़ुर थो पढ़े राव हैरान थी वियो ख़ुदा ख़ैर करे मुंहिंजे मुर्शिद मदीने वारे ॾे दिल्ली वंडलाऊं न साईं राह ॿाहिरि निकिता बेख्तियार थी जान ॾिसे सांग ते इमाम सिर जो सिर आहे सुञाते राव ते मौला तो मूंसां वाइदो कयो त मां तो वटि ईंदुसि पर तूं हिन हाल में आयो आहे तूं त मुंहिंजो इम्तिहान वठण आयो आहे कंहिं महिल सहरा पंहिंजी दिलि पुख़्ती करे ज़ालिमनि जी हुकूमत आहे यज़ीदी दौर आहे ही मोमिन आहे मोहबत खे काबू रखी गम खे दिल में रखी उन ज़ालिम सां जंहिंजो खोली नालो आहे किताब लिखंदा इमाम जो सांग जे मथां सिर आहे सांग खोली ज़ालिम जे कुल्हे ते आहे तंहिंसां वञी ॻाल्हाए थो राव थो चए केतिरी बि दुनिया वठो केतिरा बि दिरब वठो केतिरी बि सोनियूं अशरफियूं वठो हिकिड़ी राह जे लाइ इमाम जो सिर मूंखे ॾियो सुबुह जो अवां खे वापसि ॾींदुसि पोइ तव्हां खणी हलिया वञो दिल में राव इहो ई सोचो त इमाम जो सिर वठी करे पंहिंजे बचनि जो सिर जा इमाम जो सिर बचाया हे ज़ालिम बेअदबी कंदा साईं ज़ालिम दुनिया जा लालची आहे तॾहिं त लथी वञो आहे त दुनिया कारण दीन विञाए वल्हा थिया दुनिया ते दीन विकिणी छॾियो करबला में चए असां 80,000 दीनार वरितासीं कंहिं जो 70,000 अशरफियूं वरितासीं राव सभिनी जो क़बूल कयो उहे सोनियूं अशरफियूं दीनार ॾेई करे इमाम हुसैन जो सिर घर में खणी आयो जंहिं वक़्तु इमाम जो सिर घर में आयो आहे राव जो घर सारो नूरानी नूर थी वियो आहे राव जे घर जे मथां बि ख़ुदा जे नूर जूं लाटूं थी वसनि इमाम जो सिर जो घर में आयो कंहिं महिल असांजे राव जी घर वारी बि मोमिन आहे छो त मोकिले मदीने हुनखे घर वारीअ ॾस ॾिनो हो उहा पुछे थी त ही केरु आहे छो त माईअ जो ॾिठल हो इमाम माई पुछे थी ओ नसर आहे ख़ुदा आहे भई केरु आहे नसर आहे ख़ुदा आहे भई केरु आहे आहे नूर थोरो ॼण शेर आहे नूर थोरो ॼण शेर आहे सते बार हाज़िरो जंहिंजो बि सिर खपई सते सिर ॾींदासीं पर इमाम हुसैन जो सिर न ॾिजे दुआ जा ॾिनल आहे साईं इनकार केरु राव अल्हम्दुलिल्लाह पर शुक्र थियो कंहिं महिल असांजे राव पंहिंजे हथनि सां पंहिंजे पुट खे ज़मीन ते सुम्हारियो खंजर हथ सां खणी कातीअ सां कोई सिर तिरीअ ते खणी ॿाहिरि वियो आहे इन को करे साईं अॼु साईं को कुकुड़ ई नथो कोई मुड़ुस इलाही बि 30 रुपया लॻो पिया पुट केरु कोई ॼाणे ई हाल ई थो वॾो कमाल आहे हुन मोमिननि जो पुट कुहड़ साईं पुट जेको आहे थोरे ग़रीब हुजे थोरे अमीर हुजे थोरो सिजो हुजे तॾहिं बि पुट प्यारो साईं सभु अची सघो माल खो रिज़्क़ खो त पढ़िया लिखिया माण्हू वेठा आहियो इल्म आहे सभु कंहिंखे अला सम्झ ॾिनी आहे हर कंहिं वटि इल्म आहे क़ुर पाक जो ज़िक्र अला हज़रत इब्राहिम नबीअ खे बि चयो त क़ुर्बानी कर बकरियूं बीहूं वग़ैरह सभु कुझु कई अलाह जो अञा बि सख़्तु हुकुम आहे त अञा बि प्यारी शइ सुहिणी शइ सभ खां वधीक जेका प्यारी शइ हुजे क़ुर्बानी कर हज़रत इब्राहिम नबीअ ॾिठो त घर में पुटु आहे हिकिड़ो उन खां वधीक मूंखे काई बि प्यारी शइ कान्हे हाणे इहो ई कुहणो पवंदो पाण बि नबी साईं पर पुट बि नबी पाण ख़लील हो ज़बीउल्लाह पंहिंजे पुट खे हज़रत इब्राहिम नबी मैदान में वठी जंहिं ते कोहे थो काती हथ में नबीअ खई आहे हदीस थी लिखे बुखारी अखर खे पटी ॿधी हज़रत इब्राहिम
हज़रत इस्माइल जा हथ वधा, हज़रत इस्माइल जा पेर वधा ने रसूल सां। छो त प्यारो पुट मां बि ज़ईफ़ आं, पोढ़ो आं, पंहिंजे पुट जवान ते तो काती वहाया, मथां जज़्बो अची वञे, काती न वहाए सघां, कुर्बानी क़बूल न थिए, अलाह नाराज़ थी वञे, रिसालत खसे विझे, नबूअत खसे विझे, फैल थी पवां, ऐं कम बि ज़रूर करणो आयो। इब्राहिम जहिड़े नबी अखियुनि खे पटी वधी साईं, ही राहब जेको आहे सो नबी न आहे, औलिया इमाम न आहे, को अब्दाल गौस कुतुब न आहे, ही इमाम सिर जो हिकिड़ो आशिक आहे, तालिब आहे, जेको पुट कोहे थो, पर राहब जे वक़्तु पुट कुठो आहे, तारीख़ थी लिखे त अखियुनि खे पटी न वधी ते पुटनि जा हथ न वधा, पुटनि पाण ई चयो त बाबा तूं काती वहाए, असांजो पेर न हलंदो, असांजो हथ न चुरंदो, छो त अॼु हुसैन ते क़ुर्बान हूंदा, मोहबत ई न साईं। पुट कोई करे ॿार खणी वियो, ज़ालिम ॾिसंदा चवनि राहब ही सिर न आहे, इमाम जो सिर ॿियो आहे, घणा ई वसके त इहो अथव इमाम जो सिर, ॿियो सिर काथे आहे मां वटि, कीअं मां ॿियो सिर आणींदो, केरु ॾींदो मूंखे, चवंदा न असां सुञाणनि था इमाम जो सिर ॿियो आहे। मोटी करे राह ॿियो पुट कुठो आहे, खणी थो वञे उहो सिर, ॾिसंदा ज़ालिम चवंदा इहो बि न आहे, ॾह पुट कुठो त किबला से 7 पुट कुठा, 7 पुट जो राह में कुठा त से राह सारो रत में ॻाढ़ो थियो हूंदो, कल को बचो हूंदो, सारो पुट जे खूननि में लाल थी वियो, कपिड़ा खून में थी विया, हथ खून में थी विया, काती खून में थी वई, त का किरिया जज़्बो न पियो जसण, इहो ई शौक़ु लॻो पियो त इमाम जो सिर बचे। बचड़ा हथनि सां राहे बकुर जो, बचड़ा हथनि सां राहे बकुर जो, फिर वापसि हिकु हिकु ईंदो रहियो, फिर वापसि वधाईंदो रहियो, सूरत में सारो ॻाढ़ा लाल लटा, सूरत में सारो ॻाढ़ा लाल लटा, कॾहिं ईंदे अङणी मुंहिंजे वीर मौला, कॾहिं ईंदे अङणी मुंहिंजे वीर मौला। सत पुट कुठा, इमाम जे सिर में आवाज़ आयो, तॾहिं इमाम हुसैन सिर ॻाल्हायो, राब आफ़रीन थी तो मां हुसैन जी सुञाण कई थी, बेशक कुर्बानी तो ॾिनी आहे, जेके मां 7 पुट ॾिना 7 मूं ते कुर्बान करे छॾियो, मूंखे मोटाए ॾिनी, हाणे अदब खां वधीक अमुर आहे, मां इमाम तोखे अमुर थो ॾियां, छो त ही मुंहिंजो बि इम्तिहान जारी आहे, तूं इम्तिहान में पास आहे, मुंहिंजो इम्तिहान अञा जारी आहे, राब मुंहिंजे सिर खे ज़ालिम सुञाणनि था, मुंहिंजो सिर वापसि कर, जेकॾहिं मुंहिंजो सिर सांग न चढ़ंदो त इहो काफ़िलो अहल बैत जो शाम जी दरबार में न वेंदो, अॻिते न वेंदो, छो त मुंहिंजे सिर जे ख़ातिर मुंहिंजी प्यारी भेण मदीने खां करबला आई, मूंसां भेण जो ॾाढो प्यार आहे, जो जाॾे हुसैन जो रुखो तारे मुंहिंजी भेण जो रुखो, मदीनो छॾे, बचा छॾे, वतन छॾे, मूं भाउ जे ख़ातिर, पर करबला खां क़ैद न पए थिए, कंहिंखे ताक़त न हुई, जॾहिं मुंहिंजो सिर सांग ॾिठे त पाणे सांग जे सारे मूंसां इहे जबरनि जा पंध तय कंदी थी अचे, जेकॾहिं सिर सांग न ॾिसंदी क़यामत अची वञी, हिते काफ़िलो बीठो हूंदो, तंहिंजे करे मुंहिंजो सिर वापसि कर, सिर सांग ते चढ़ंदो, बालारे शाम वेंदो, ज़ालिम जी दरबार में वेंदो, दीन जी तबलीग कंदो, राम जा वाद सरकार जीअं तुंहिंजो हुकुम, चाहा मुंहिंजो इहो अमर आहे, मुंहिंजो सिर वापसि कर, बाक़ी तो 7 पुट जो कुर्बान करे छॾिया आहिनि, मां हुसैन जेके अमानत ॾींदो हुनखे बख़्श करे ॾींदो आहे, इन धरम सां जो जाॾे हुसैन जो रुखो तारे मुंहिंजी भेण जो रुखो, मदीनो छॾे, बचा छॾे, वतन छॾे, मूं भाउ जे ख़ातिर, पर करबला खां क़ैद न पए थिए, कंहिंखे ताक़त न हुई, जॾहिं मुंहिंजो सिर सांग ॾिठे त पाणे सांग जे सारे मूंसां इहे जबरनि जा पंध तय कंदी थी अचे, जेकॾहिं सिर सांग न ॾिसंदी क़यामत अची वञी, हिते काफ़िलो बीठो हूंदो, तंहिंजे करे मुंहिंजो सिर वापसि कर, सिर सांग ते चढ़ंदो, बालारे शाम वेंदो, ज़ालिम जी दरबार में वेंदो, दीन जी तबलीग कंदो, राम जा
दे सरकार जी तुझो हुकुम जहां मुझे अमरा मुझे सलवाबित कर बाक़ी तो 7 पुट जो कुर्बान करे छॾिया आहिनि मां हुसैन जेके अमानत ॾींदो उनखे बश करे ॾींदो आहे इन धर्म सां सिसी मिलाद में तुंहिंजा जहिड़ा थो कई वञा तेरे तरफ से राह बतू गॾ त सही राज़ी धनी कयो हुकुम हुसैन को राज़ी धनी अरे कल मोचा सारी दुनिया ॾिठा अरे कल मोचा सारी दुनिया ॾिठा कॾहिं ईद अंगड़ी मुझे मीर मिठा कॾहिं ईद अंगड़ी मुझे मीर मिठा आया सोली हुसैना मुझा वाली हुसैन कॾहिं ईद अंगड़ी मुझे वीर वाला कॾहिं ईद अंगड़ी मुझे वीर वाला अन गम करे माम जो ॿियो कम जायो थी हर कम में यादि करे माम खे न त कम जायो थी दम दम सां सार सैद खे न तयो दम जायो थी ए हो त कर मातम हुसैन जो मातम जायो थी अन बदिल समीर हुसैन जी अखी रिंदल जी रहान मोगा समझल की न की होगाई अनजान मोहब्बत सदा मन में जल के हल वठान वन हले अकरब वेझड़ा परे न आहिल पान उनने तेरी कान है दिल जो इश्क इमाम अल बदल सबीर हुसैन सदो विहार जे वखल रोवण मीर हुसैन जो अड़ को नहीं को बि सबब बल मताबा अली अल हुसैन हारियो हार जे जड़ बस का हम रब शराब ने तहुरा दीदा पण कौसर उनने केड़ो डरो आहे जल जो इश्क इमाम केवरा साईं लतीफ साईं भी चयो त मजलिस मीर हुसैन जी ही पण वडी हाज कज़ा कज नमाज वक्त वराण वेझो छो त तुझी नमाज कज़ा थी वेंदी त सुबह पढ़ी सघे सुबह बे पर ते पढ़ी सघे लेकिन जेकर हुसैन जो को जिक्र मजलिस तो खान कज़ा थी वई त वरी याद नसीब अहिड़ी इबादत वरी न मिलंदी छो त इमाम हुसैन पंतल पाक जो जिक्र जो बार साईं इबादत आहे इहा रिदल जी सालकनि जी आरफनि जी इबादत आहे हुसैन जो विर्द हज़रत इमाम जाफर सादिक छो इमाम साईं उन जे ज़माने जी ॻाल्हि था ॿुधायो त इमाम हुसैन जी मजलिस पई हले ज़ाकिर पढ़े पियो हिकिड़ो हिंदू माण्हू आहे छॿो खणी अची मजलिस जे करीब वेठो आहे त मुंहिंजो छॿो बि हलंदो इमाम जो ज़िक्र बि ॿुधंदुसि आयो पंहिंजे छॿे जे ख़ातिर पर इमाम हुसैन जो ज़िक्र बि ॿुधंदुसि पर असां इमाम हुसैन जो ज़िक्र अहिड़ो आहे छो त ही दर्दनाक इबरत भरियो आहे पियो आहे कहिड़ो बि इंसान हूंदो इमाम हुसैन जो अरमान ज़रूर थींदो मुस्लमान खे त अरमान बराबरि थींदो पर हुसैन लाइ हिंदू बि रोईंदा आहिनि साईं अंग्रेज़ बि रोईंदा आहिनि यहूदी बि हुसैन खे यादि कंदा आहिनि असांजी खणी नंढी उमिरि आहे जेके वॾा वेठा उनखे ख़बर हूंदी त हिंदुस्तान जे भेरे में हिंदू बि इमाम हुसैन जे शबीलनि में न्याज़ ॾींदा हुआ शबीना करदा हुआ मातम ॾींदा हुआ चमिया इमाम हुसैन जेको आहे सॼी दुनिया ते एहसान आहे सॼी काइनात उनखे मञे थी हिंदू बि मञनि इमाम हुसैन जी मजलिस हले थी हिंदू वेठो आहे छॿो खयूं इमाम हुसैन जो ज़िक्र ॿुधंदे केवरा सही उन हिंदूअ खे बगोड़ा वही विया मजलिस ख़तम थी हर हिकु घर हले वियो उहो हिंदू माण्हू त पंहिंजे ॾींहं पुॼाणे मरी विया 5, 8, 9 साल ॾींहं पुॼाणे फानी जाम त मरी विया जंहिं वक़्तु हुनखे 5 हदीद माइट मथड़नि में साड़नि था जेको हुनजो रवाज आहे हुनखे मारनि था हिंदूअ खे बाहि नथी लॻे ॼाणे याली थो किताब जो ज़िक्र आहे इमाम 6 जे ज़माने जी ॻाल्हि आहे उन हिंदूअ खे बाहि नथी लॻे हिंदू हैरान थी विया त असांजे हिंदू खे बाहि छो नथी लॻे
उन्हें जेके बाबड़ हुआ बाबा पंडित हुआ उन्हनि सलाह कई त ॿिया हलो तॾहिं इमाम खां पुछो जेको इहो सैयद आहे इहो फ़क़ीर आहे दरवेश अगरि ॿुधाईंदो या ख़बर त इहो ॿुधाईंदो अब आई पाई ॻाल्हि ते न वञो इमाम जो आख़िरी मिसरो आहे हा करे इमाम वटि आया आहिनि चङो मुंहिंजो मौला इमाम जाफ़र सादिक मुसले ते इबादत में वेठो आहे इबादत में फारिग थिए हिननि खां पुछे भाई कीअं आया आहियो हिंदू चवण लॻा सरकार असांजो हिकिड़ो हिंदू आहे मरी वियो आहे उनखे बाहि नथी लॻे अलाए हिकिड़ो सबबु आहे तूं इमाम आहे तूं नेक आहे शरीफ़ आहे दरवेश आहे सखी आहे हे उहा आले मोहम्मद आहे उहो इमाम आहे जंहिंखे ख़ैर बि सम्झनि था त हक़ जो इमाम इहो ई आहे अगरि ॿुधाए थो त इहो ई ॿुधाए थो छो त नबीअ जी हाल सही अहिड़ी आहे जो पंज छापर जे दुश्मन दर ते ईंदो उन्हनि खे बि भलाई कंदा हुआ ऐं हर मज़हबनि खे मसला सम्झाईंदा हुआ सभ सां भलाई कंदा चाहे यहूदी दर ते अचे त उन सां बि भलाई कंदा बुराई न कंदा हिंदू माण्हू आया आहिनि मौला उन सां भलाई थो करे चए थो भाई छा आहे साईं असांजो हिंदू मरी हुनखे बाहि नथी लॻे तूं इमाम आहे ॿुधा त इमाम थो फरमाए भाई जेकॾहिं चओ त मां तव्हांखे ॿुधायां छो नथी बाहि लॻे जेकॾहिं चओ त जेको हिंदू मरी वियो आहे पंहिंजी ज़बान सां पाण ॿुधाए त मूंखे छो नथी लॻे पोइ त मूंखे मरींदो हिनखे चइबो आहे इमाम जेको मुंहनि खे विझी अहिड़ो करे हे त आले मोहम्मद आहे पर शमस तबरेज़ हिन जे दरवाज़े जा गुलाम जेके आहिनि साईं मुर्दनि खे ठोकर सां चेरो कंदा वॾी ताक़त वारी ज़ात अलाह जी प्यारी ज़ात आहे इमाम जाफ़र सादिक साईं हिंदुस्तान जी मसालनि में आयो आहे इमाम जाफ़र सादिक आंगुर जो इशारो कयो आहे भाई ॿुधा मूंखे बाहि छो नथी लॻे उन मुंहं हिंदूअ जी साईं अखि खुली आहे ज़बान हली आहे चवणु लॻो आहे सरदार मुंहिंजा आका हिकु ॾियारे तुंहिंजे ॾाढे हुसैन जी मस्जिद पई हले मां छबो खणी अची भर में वेठुमि त मुंहिंजो छबो बि हलंदो इहो ज़िक्र बि ॿुधंदुसि पर तुंहिंजे ॾाढे हुसैन जो दर्दनाक ज़िक्र हो मूंखे ॿुधंदे मुंहिंजे अखियुनि मां बगोड़ा वही विया मां ॾींहंनि पुॼाणे मरी रहा जंहिं वक़्तु मूंखे हिंदू भाउर बाहि था ॾियनि उहे खमे हुसैन जा बगोड़ा जो अचनि था बाहि खे विसायूं था जेको मां बगोड़ा रुनो आहे तुंहिंजे ॾाॾे लाइ उहे मथां बीठा आहिनि बाहि ते किरंदा बाहि थधी थी थी वञे मूंखे बाहि न लॻंदी हिंदू माण्हू आहे बगोड़ा ॻाड़े थो हुनखे बाहि नथी लॻे मुमरे असां त मुस्लमान आहियूं नबी जा उमत आहियूं जेकर असांजी मोहबत आहे दरवाज़े तां ॼाणी ॼाणी बाहि न लॻंदी मुस्लमान कलमे वारे खे बाहि न लॻंदी हराम आहे हुन ते मोहम्मद जी उमतीअ खे बाहि लॻे फाली मैदान आहे जॾहिं हिंदूअ खे नथी लॻे बगोड़ा थो जेको ॻाड़े इमाम साईं चवणु लॻो बाबा खे बाहि न लॻंदी मुंहिंजे ॾाढे फैला रुनो आहे इहो दर्द हुसैन जो छल दिलि में हुजे इहो दर्द मौला जो छल दिलि में हुजे कजे राज़ी रज़ा ते हालाकी न रुठा राज़ी रज़ा ते हालाकी न रुठा कॾहिं ईंदे अंजरी मुंहिंजे वीर वॾा